बोला जाता है उनके ओड़ियाओं के द्वारा कि देवार समाज ला रहन नहीं देवन, ये नहीं करन। भैया, जो अपराध किया है उन्हें सब सजा दे रहे हैं ना सरकार, भाई इनको क्यों सजा दिया जाएगा? आज बच्चे को क्यों सजा दिया जा रहा है? आज 19 दिन हो गया करीबन करीबन ठंडे में रह रहे हैं हम लोग, घर में नहीं रह पा रहे हैं, कहाँ फुटपाथ में पड़े हैं, देखो पुल के नीचे में। आज देवार समाज की ऐसी गतिविधि है, सरकार भी साथ नहीं दे रहा है। कोई ओवर ब्रिज के नीचे पड़े हे, ऐसी रास्ता रास्ता में सब पड़े हे। हमन बहुत तकलीफ पात हन, खाना पीना बर्तन भाड़ा सब छूटे हे। कोई ला बिल्कुल आही त मारबोच करके बोलत हे, कोकरो कोकरो मुंह ला सुनत हन त डर के मारे हमन घर तक जा नहीं सकत हन। 4127 जाति हावे हमर भारत देश म। लगभग 1600 भाषाएं बोले जाथे। मुख्यतः पांच ठे धर्म होही अउ इसने कुछ गिने चुने पंथ होही। अगर मैं आप मन करा पूछों कि ए समाज, ए पंथ, ए जाति म कोनो इंसान कुछ अपराध कर देथे, त का आप मन इंसान ला सजा दिहा या पूरा समाज सजा दिहा? आप मन के मन म आत होही, आप मन बोले ले पहले बता देथों कि वो आदमी सजा देथे, लेकिन ऐसना छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म नहीं होथे। यहाँ होइस कुछ ऐसना हे कि एमन के समाज के एक व्यक्ति ह कुछ दुष्कर्म कर देथे, एक अपराध कर देथे, वो अपराध के सजा ये सब झन लोगन मन ल मिलत हे। आज एमन अपन घर ला छोड़ करके ये जगह म रहे बर मजबूर हे। ये जगह ला देखो, ये जगह म ऊपर म मात्र एक ओवरब्रिज के शेड हे, एती ले पानी, ओती ले हवा, ठंडा के दिन हे। ये लइका मन ला देखो, ये लइका मन हमर आप मन जैसे दिखथे, लेकिन एमन के जीवन और हमन के जीवन म जमीन आसमान के फर्क हे। पूरा घटना ला जानबो। और आप मन बता देन कि अभी तक हमन 2 दिन पहले एमन के रिपोर्टिंग करे रहेन और रिपोर्टिंग में अपन वीडियो बता देथन कि बस पूरा का घटना हो रहिस हे कि अभी तक एमन एक मेर पड़े हावे, एमन तक करा कुछ सहायता नहीं पहुंचिस हे। पूरा बात ला करबो, जानबो। और कहाँ के भैया? भैया, अपन संग कौन तारीख के हो रहिस हे वो घटना? एती पास, पास आ ना। 2 तारीख के हो रहिस हे। 2 तारीख। आज तारीख का हे? 20, 21 तारीख। 21 तारीख हे? 21 तारीख। त आज लगभग 19 दिन। 19 दिन हो गए। 19 दिन ले अपन घर पर तरसत हो। हाँ। सरकार का लोग बात करे ला आइस अभी तक? कोई नहीं आइस। कोई नहीं आइस। कोई भी नहीं आइस। थाना गे रहेन, थाना ला भी सुनाई नहीं करिस। थाना ला सुनाई नहीं। सरकार जो तुम्हारा घर में दे ना, वो सरकार के पास जाओ बोलिस। ऐसे बोलथे? हाँ, थाना वाला भी। अब हम मन जान ते जान कहाँ कैसे करन बता, नान नान बाल बच्चा ल धर के जान कहाँ। इतना तो बता भी, अब भटके बर तो भटक गए, करनी तो करने वाला चले गए, हमन संगठा करके ओला अंदर करे, लेकिन एमे हमर का दोष हे? जो करनी करे, बाल बच्चा का दोष हे जो हमन एमे भटकत हन? आप मन ला पूछत हों मैं कि हाँ, जान तो जान कहाँ, अब कैसे करन हमन? बाल बच्चा लेके कहाँ कहाँ दर दर भटकन? और भटकन कहाँ पर भटकन भैया? सरकार तो उमन ला दे, सरकार हम उमन ला दे जगह, मगर एमे भटके बाल बच्चा मर जावे हे परत, सजा हमर बाल बच्चा पावत हे एमे। हैं? एमे करनी वाला तो करके चले गए, ओमे सब सही गोटी करके हमन अंदर करवा देन। अब एकर चलते में ओमन बोलत हे सहयोगी कि एक देवार वहाँ नहीं होना कह के, वहाँ ना आप मन से भी बोलत हों कि वहाँ आना नहीं है देवार, घुसना नहीं वहाँ बोलत हे। बाल बच्चा डर के मारे सामान सामग्री भी लेकर जावत हे तो वहाँ मारबो बोल के गाली गलौज उपयोग करत हे या सब चीज करत हे। तो बच्चा मन ला धर के जाए तो जाए कहाँ, भटकन कहाँ? ये तो सरकार से हमरो बनथे का हक के बोलबो के नहीं बोलबो। आप जनता से हम पूछत हन एला कि एमे हमर देवार जाति के का गलती हे, एमे का दोष हे? हमू तो आप नागरिक शिक्षा चन का बता ना भैया, ते एमे गलती बाल बच्चा के का गलती हे एमे? के एमे हमन ला वहाँ घुसने नहीं देवत हे, ओमन ला भी मिले हे, आप मन ला भी मिले हे, हमू मन ला मिले हे, एमे नहीं वाली बात नहीं। का कथे, अपन जाए के प्रयास करथव तो का कथे ओमन? वहाँ हमन प्रयास करथन जाए बर, तो हमन ला का बोलथे, वहाँ आना नहीं होना बोलथे। अब आगे जा ना बोलथो, अब आगे तो बोलथो, तो वहाँ फिर मारपीट दंगा दिशा करबो बोलथे, ये मन बोलथे। समझत भी, हम करन तो करन कहाँ? हम जनता से पूछत हन कि हमन कहाँ जान के जान कहाँ, नान नान बाल बच्चा लेके भटकन भटकन कहाँ, का हमर भी हक नहीं बने का? वहाँ सरकारे तो दे का, सरकार हम मिले, सरकार वो मिलना भी दे, हमन ला भी दे। नहीं तो एमे हम बतान का आप मन ला भैया के ऐसे सरकार से ये तो जरूरी के हमन ला बोलना कि हमर हक भी बनथे, हमर हक बनत हे, ओमे हक के हमर। जब सरकार दे तो सरकार से भी निवेदन करत हन कि हमर हक जनता, हमन ला वहाँ, आप मन ह हमन ला वहाँ दिलाओ। हम भटकन कहाँ कदे मेर जान, बाल बच्चे वाला धर के कहाँ जान तो जान कहाँ, हैं? जान कहाँ भटकन के के जन बाल बच्चा धर के यहाँ भटकत हन यहाँ से सरकार से। तो हमसे सरकार से निवेदन है, आप मन से भी निवेदन है भैया कि हमर ना ये आप पत्रिका वाला ना हमर जल्द से जल्द सरकार तक हमर सूचना पहुँचाओ। सरकार भी आप मन सरकार से पहुँचाओ, संवेदन करो ताकि सरकार हमर भी सुनवाई सुने। हाँ। भैया के आँखी में आंसू, ओकर बात के जो भारीपन है ना, बात ला बतात हवे कितना मजबूर ओकर महसूस करत हे वो अभी के समय में कि अपने घर ले हम बेघर हो गए। बेघर हो जाना। बेघर हो गए। का का नुकसान हो रहिस भाई, दिन तुमन बताओ एक बारी। घर ले निकाले, नुकसान का का हो रहिस हे? नुकसान पूरा घर के कबाड़ी दुकान हुआ सब जलाइस हे। कबाड़ी दुकान जलाइस हे, गाड़ी मन ला तोड़ फोड़ करिस हे, रिक्शा मन ला दो दो तीन चार चार पांच पांच ठो रिक्शा मन ला तोड़ फोड़ करे। देखो जलाए रिक्शा मन ला पूरा जला दे हे। कबाड़ पूरा शीशी बाटल रहिस हे, पूरा सब, पूरा 40-50 हजार के शीशी बाटल पूरा राई छाई जला जुली दिस, प्लास्टिक व्लास्टिक रहिस, कार्टून फुट्टा रहिस। 1.5-2 लाख रुपया पूरा खरीदे रहेन ना दिवाली में सामान कबाड़ी, ओला पूरा जला दिस। रिक्शा, गाड़ी, मोटर सब ला पूरा तोड़ फोड़ करिस। घर अंदर के पूरा घरों घर में जाके भड़ाभीड़ दरवाजा मन ला लात लात मार मार के घर के सामान मन ला पूरा नुकसान करके ले गे। अभी हमन जो है और जो महिला दीदी मन है, ओमन कना बात करबो, फिर अपन पूरी बात बताबो कि एक मिनट आप बताइए, जब ये सब घटना होत रहिस हे, आगजनी घटना हो रहिस, तब आप मन कहाँ रहे हो? हमन ह घर में रहे हवन, हमन ह सो गे रहे हवन भैया, त 12-1 बजे कस ना आग जलाइस हवे। अउ हमर मामा ओ दे, हमर मामी हवे ना, ओमन ह काट बाटे बर गे रिहिस हवे, त ना ओकर घर ला, ओकर लड़की मन ह सोए रहिथे, ओकर लड़की के शादी होने वाला है ना, ओ लड़की मन ह सोए रहिस हवे, अउ एक छोटे लड़की भी सोए रहिस हे, 15-16 साल के हवे, ओ सोए रहिस हवे। अउ ना ओला पहली खटखटाइस हे दरवाजा ला, ओही मा होइस हे हमर मामा चंदन मामा, ओही ला मेन लीडर बनाए हवे, ओही ला तुकत हवे, मतलब ना सबके घर ला ओही ला छानबीन करिस हवे, त ओ घर में नइ निकलिस हवे ना, त फिर हमर घर में चघिस हवे, साबर में मार के ना कपाट मन ला टोर दिस हवे। तीन साबर मारिस, अगर एक आध साबर अउ मारतिस त टूट जतिस। नान नान बच्चा मन ह घर में रिहिस हवे, ओला कभी भी अगर एक आध मारतिस त टूट जतिस, त ओला बच्चा मन ला भी मार देतिस। ओत्ता ए मारिस हे ओमन ह, अउ चंदन मामा भी होइस हे ना, ओला खोजत रिहिस हवे घर ला, अउ नइ मिलिस ना, त आग माग जलाइस हे, दो ठन गैस सिलेंडर। अउ आप मन घर रहिस हे? हाँ, मोर घर रहे रिहिस हवय। हाँ। मैं हा शादी के काट बाटे ला मोर लड़की के गे रहेंव। हाँ। मोर आदमी दुनों, मोला शाम हो गे। मोर आदमी बोलथे कि मैं बाट के आहूँ का। 7 तारीख को मोर लड़की के शादी रहे रिहिस हे। अउ बोलथे देवार मन के लीडर हरय, उहीच ह सब ला मरवा हे करके अतना सोचतेन त हमन देवार मन ह मिल के जो करम करे हे, जो जुआ चिट्ठी खेलिस, जो लड़का मर्डर होइस, ओमन दोनों झन झगड़ा होइस, ओला हमन पकड़ के रख के पुलिस थाना, पुलिस वाले से फोन लगा के हमन अंदर करवा दे हन। ओकर बावजूद धमकी उमकी देथे का आप मन ला भी? हाँ, हमन पूरा वही दिन के मार देंगे, मोर लड़की ल फेंक के मारिस हे वो दिन। अब अतना भीड़ भाड़ में जीव ला धर के जब पुलिस वाला आइस त हमन अपन बच्चा ल धर के भागे हन, मोर लड़की मन ला धर के भागे हन। अउ मैं हा अपन घर गे हंव, सिलेंडर ला, मोर दो ठो सिलेंडर भी लेगिस, डर के मारे मोर आदमी भी बोलत हे, मोला भी वो तो चिल्ला चिल्ला के कपाट उपाट ला तोड़ दिही, त कोन घर म रही, हमू मन ला मार दिही करके हमन उही दिन से राते कन हमन हा मोर बच्चा मन ला भेज के मैं सुबह कन गे हंव। मोर आदमी हा तो अभी तक नहीं आहे डर के मारे। वही लीडर हे देवार के, उही ल बुला, उही ल बुला, दारू बेचथे, वो करथे, देवार के लीडर हे, वैसे हे, वैसे करके ओमन हा बिना जबरन बोल बोल के हमन ला, जो देवार भाई जावत हन, वो देवार भाई मन ला यहाँ रहनेच नहीं देवन। देवार मन ला मारो, निकालो, खेदो यहाँ से, ऐसे करके बोलत हे। हमन जान के डर के मारे कोई बिरगाम पड़े हे, कोई यहाँ शंकर नगर चौक में पड़े हे, कोई आमा नाका ओवर ब्रिज के नीचे पड़े हे, कोई हा तेलीबांधा के मिनी ड्राप में पड़े हे। सब अपन बाल बच्चा ला धर धर के अपन अपन रिश्तेदार के तीरन में, कोई तालाब के नीचे पड़े हे, कोई ओवर ब्रिज के नीचे पड़े हे, ऐसी रास्ता रास्ता में सब पड़े हे। हमन बहुत तकलीफ पात हन, खाना पीना बर्तन भाड़ा सब छूटे हे। हमन हा कोई हा सोगा के हमन ला खाना पीना दे देवत हे, रास्ता में पड़े हन त कोई कंबल कथरी दे देवत हे, उही ला हमन हा बाहर म अपन गुंजाइश करत हन। डर के मारे हमन बिल्कुल एचे नहीं जावत हन। कोई ला बिल्कुल आही त मारबोच करके बोलत हे, कोकरो कोकरो मुंह ला सुनत हन त डर के मारे हमन घर तक जा नहीं सकत हन। हमन ऐसे व्यवस्था म हन, एक जोड़ी कपड़ा म आज 19 दिन हो गे, हमन हा 19 दिन ला पूरा हमन पूरा बाहरेच म पड़े हन। ये सब मन ना बात ला सुने हन हमन। अभी आप मन एमन के अध्यक्ष हो, देवार समाज? देवार समाज युवा संगठन के अध्यक्ष हूँ और समाज सेवा भी। जी। मेरा नाम अरविंद देवार है। हाँ, ये सब घटना के बारे में आपको कब पता चला? सर, 2 दिन पहले ही मेरे पास वीडियो आया गया कि देवार समाज के ऊपर प्रताड़ित हो रहा है, कछना कोई वासन बोर्ड है ऐसे करके। तो 10-12 लड़के वीडियो डाले थे मेरे पास, अब मैंने देखा और कमेंट किया कि भाई कहाँ का है और कैसा है। तो उन लोग बताए, हम लोग ऐसे ऐसे भाई कोई मर्डर करे रहिसे, हमरे समाज के लइका मन ह, वो उड़िया लइका मर्डर कर दे रहिसे। ऐसे करके भाई हमन ला पूरा भगा दिस, हाँ, नरसंहार करत हे, आगी जला दिस, हमर रिक्शा ला आगी जला दिस, बेटी बहनी मन ला मारबो, लइका मन ला मारबो, जो यहाँ हाउसिंग बोर्ड में देवार समाज ला होना नहीं है ऐसे करके। तो यहाँ आके जांच पड़ताल करें तो निकला भी वही है कि सेम ही नरसंहार हो रहा है और बोला जाता है उनके ओडियाओं के द्वारा कि देवार समाज ला रहन नहीं देवन, ये नहीं करन। भैया, जो अपराध किया है उन्हें से तो सजा दे रहे हैं ना सरकार, भाई इनको क्यों सजा दिया जाएगा? आज बच्चे को क्यों सजा दिया जा रहा है? आज 19 दिन हो गया करीबन करीबन ठंडे में रह रहे हैं हम लोग, घर में नहीं रह पा रहे हैं, कहाँ फुटपाथ में पड़े हैं, देखो पुल के नीचे में। आज देवार समाज की ऐसी गतिविधि है, सरकार भी साथ नहीं दे रहा है सर। बताइए कैसे क्या करें? पुलिस वगैरह से लोग सहायता मिला लोगों को? ज्ञापन देने भी गए थे, ज्ञापन भी दिए हैं, कलेक्टर ऑफिस दिए हैं, एसडीएम ऑफिस दिए हैं, थाना में भी दिए हैं, लेकिन कोई सुनवाई नहीं है। कहते हैं तुम देवार लोग ऐसे करे हो तो तुम भुगतो। आज सरकार जाए तो जाए कहाँ देवार समाज, बताइए भाई। इतनी उत्पीड़न लेके आप बोलते हैं अशिक्षा का केंद्र है, सबको पता है, गरीब है, कमाते हाल कमाते हाल खाते, सरकार के द्वारा ही दिया गया था वो घर। आज 16 से 17 साल हो गया रहते हुए, उनके बाद भी मतलब कहना चाहिए कौन ऐसे असामाजिक तत्व के आदमी है जो खुद को सरकार बना रहे हैं। उन लोग खुद को अपने आप माना कि यहाँ रहने नहीं दें, जबकि सरकार का ही घर है। इतनी दादागिरी इतनी है ना, पुलिस प्रशासन साथ दे रहा है, समझ नहीं आ रहा है। वोट मांगने के लिए कई सारे नेता आ जाते हैं, पाँव परने आ जाते हैं, लेकिन आज ये बेघर हो गए घर से, कोई नेता नहीं आ रहा है। ये सब मुचलकी बातों के लिए, यूज करने के लिए कहते हैं। आज समाज इतना गरीब है, मेरा समाज आज शिक्षा का केंद्र है, ना ही कोई सरकार देख रहे हैं, ना ही कोई पॉलिटिशियन, ना ही कोई सरकारी अधिकारी देख रहे हैं। आज समाज की गतिविधि इतना चूर हो गया कि आज कहना मुश्किल है कि समाज को इज्जत मिलेगा कि नहीं मिलेगा। बिल्कुल। संगी हो भी हमर, अच्छा, आप मन के आगे का रुख रही अगर ऐसना कुछ हुए मन? मोर यही रुख रही कि मैं अपन समाज के हर व्यक्ति ला सम्मान दिलाऊं, ओकर अधिकार दिलाऊं, सरकार के सारी योजना के लाभ दिलाऊं। और आज मोर समाज, ये जो हाउसिंग बोर्ड के देवार समाज है, ओकर मांग ये है कि जल्दी से जल्द घर जाए, सरकार तक ये बात पहुंचे कि दो से चार स्टाफ कांस्टेबल वहां लगाए रखे कि वहां लड़ाई झगड़ा ना हो, तभी तो एमन घर जा पाही। एमन इतना भयभीत हो गए, डर चुके हैं कि एमन जाना देखना ही पसंद नहीं करा, तो एमन बोला कि ये शहर नहीं भाई, हम लोग दूसरा जगह में दे दो। वहां इतना डर कैसे? पुलिस प्रशासन का डर नहीं है शायद उन लोग को। कौन सा थाना है भाई वो? खमारडीह। खमारडीह थाने वाले भैया, टीआई साहब को इतना भी तो होना चाहिए कि भाई आप सौजन्य हो, समाज की रक्षा कर रहे हो, सरकार आपको समझना चाहिए। आप ही ऐसा कहेंगे तो जाएंगे कहाँ समाज के आदमी, बताइए। ये मेरी समाज की बात नहीं, और भी समाज ऐसे गुंडागर्दी होगा तो यही कहानी होगा। तो आशा करता हूँ कि ये वीडियो ज्यादा से ज्यादा जाए भाई और सरकार तक पहुंचे। विष्णु देव साय, कृपया आपसे हाथ जोड़ के विनती है, इस समाज के बारे में कुछ सोचिए। अशिक्षा को शिक्षा का केंद्र दीजिए, ना कि बैंक बैलेंस जमा करने के लिए, बड़े बड़े आदमियों के लिए राजनीतिक मत कीजिए। आशा करता हूँ ये वीडियो आप बहुत ज्यादा शेयर जाना चाहिए और देवार समाज के लिए जितने भी अधिकारी है, प्लीज कृपया सपोर्ट कीजिए। और आपका भी बहुत बहुत धन्यवाद सीजी भास्कर जी कि आप हमारे समाज को ये बात ये सब पहुंचाओगे आप। हम लोग प्रयास करेंगे जितनी जो सच बातें सामने तक रख सके। संगी हो, एक बार जो भैया हवे, बताओ, बता दादी, बता। देख, वहाँ आता है पुलिस वाले, आकर फोटो खींच लेता है और खींच के चले जाता है। ऐसे? हाँ, और कुछ सुनाई नहीं कर रहे पुलिस वाला। तो कैसे करेंगा? बच्चा लोग को देखूंगा तो बच्चा लोग को काटूंगा करके बोल रहा है। कौन बोल रहा है? वही ओड़िया मोहल्ला। ऐसे ही बोलता है? हाँ, और पुलिस वाला मन वो सुनाई भी नहीं करत हे, ना वहाँ रुकत भी नहीं। ऐसे? हाँ, बस फोटो खींचत हे और चले जात। तो कैसे करन? जान तो जान कहाँ, नहीं तो हमला दूसरा मोहल्ला दे दे सर। संगियो, कोनो इंसान है ना, अपन घर ला छोड़ करके दूसरे जगह में रहत हे, ऐसना नहीं कि वो आलीशान लग्जरियस लाइफ के साथ में रहत हे, ऐसना हालत में रहत हे तो मजबूरी में रहत हे। मजबूरी की परिभाषा आप मन ला ना, ए दादी के चेहरा में दिखी, ए लइका मन के चेहरा में दिखी, ए भैया के चेहरा में दिखी, और जितना लोगन मन यहाँ बैठे हवे, ओमन के चेहरा में दिखी आप मन ला। ओमन एक चीज पूछत हे, का हमन इंसान नहीं हन? हमर संग जो होत हवे, का ओमा हमर गलती है? ये सारा सवाल के साथ मैं सरकार करा पूछना चाहता हूँ, हर इंसान करा पूछना चाहता हूँ, जिम्मेदार हवे पूरा घटना लेकर के। ये पूरा घटना मैं कहना चाहता हूँ कि ये वीडियो ला शेयर करो ओमन तक, जिम्मेदार हवे, ये पूरा घटना लेकर के कुछ कर सकत हे मन। मैं कान्हा राजपूत, अपन दोस्त सीजी भास्कर, रायपुर।